राजनांदगांव जिला के नक्सल प्रभावित गांव फाफानार के महिला मन ह समूह बना के करत हावे अगरबत्ती निर्माण के कारोबार। सूखे फूल के अगरबत्ती ले होवत हे पर्यावरण के रक्षा। केंद्र सरकार के बिहान योजना के तहत प्रदेश में महिला समूह मन के अलग-अलग काम के संचालन काफी अच्छा सफलता प्राप्त करत हे। अइसने राजनांदगांव जिला के ग्रामीण क्षेत्र में वोकल फॉर लोकल जैसे नारा ला बढ़ावा दे के उद्देश्य से धुर नक्सल प्रभावित क्षेत्र फाफामार गांव में मां बमलेश्वरी स्व सहायता समूह के महिला मन नवरात के तिहार के मौके में देवी पंडाल में फूल के अगरबत्ती बना करके लोगन मन ला बेचत हे और अपन समूह के आर्थिक स्थिति ला मजबूत करत हे। ए महिला मन के कहना है कि केवल सीमित साधन से ही ओमन मन अपन काम ला शुरू करे रहिन और जौन फूल सुखा जाथे, जेला मंदिर में चढ़ाए के बाद कोनो इस्तेमाल नहीं करे जाए, अइसने फूल ला इकट्ठा करके फूल के अगरबत्ती बना के ओमन मन बेचत हे, जौन की पर्यावरण के अनुकूल भी हे। एमे कोनो किस्म के रासायनिक तत्व के इस्तेमाल भी नहीं करे गे हे। एखर सेती ये अगरबत्ती ह पर्यावरण संरक्षण के मामला में भी एक नवा मिसाल कायम करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।